बिंब परिवारान मार्चाक 23 तारखेर आयोजित केल्ल्या बिंब अस्तुरी कर्तृत्वोत्सव या कार्यावळीत फामाद कवयित्री आणि राधा भावे हांच्या अप्रुपाचे वाटेर या काव्यसंग्रहाचे लोकार्पण जाले। बिंबाचे संपादक दिलीप बोरकर, बिंब अस्तुरी 2022 ची मानकरी प्रशांती तळपणकर आणि फामाद कोंकणी कवयित्री नूतन साकरदांडे हांच्या हस्तुकी या पुस्तकाचे लोकार्पण जाले। अप्रुपाचे वाटेर या कविता संग्रहाचे आज लोकार्पण झाले असे हांव जाहीर करता। वेळ जोगूल कशी याद नाचून गेली मनात, काळजावेली पारवी ताजी जळून गेली खिणात। लख तिची धार पळोवन धापले तरी दिपले डोळे, लख तिची धार पळोवन धापले तरी दिपले डोळे। जीव ओतून शिपिल्ल्या सपनाचे सुकले मळे। म्हाका आवडलेली गई याद जाली वय। याद इतलीच उठलो गांव, याद इतलीच उठलो गांव, मोडून सगळ्यो शिमो बोवाळातूच शेणलो थंयच तुवें दिल्लो नामो। काळखाच्या हुवारांत मन गेलें बुडून, काळखाच्या हुवारांत मन गेलें बुडून। हावेसाची सवणी गेली दिगंतरा उडून, हावेसाची सवणी गेली दिगंतरा उडून। वाऱ्याच्या भरवशार कितले निरोप धाडू, वाऱ्याच्या भरवशार कितले निरोप धाडू। काळजान तुझी वेर घेऊन दीस कशे काढू, काळजार तुझी वेर घेऊन दीस कशे काढू। दुःखालाही चिमटीमध्ये धरता येते आणि कथ्याचे फूल पाखरू करता येते।